मत समझे कोई आदमी कि आज लड़ाई हम हार गए, आज से हमने लड़ाई शुरू की है। हम उस वक्त तक नहीं बैठेंगे जब तक कि ये काला कानून वापस नहीं होता। हिंदुस्तान की तारीख में इससे बदतरीन दिन कोई नहीं आया, लेकिन ये मत समझा जाए कि ये कौम मर गई है। हम शुक्र भी करते हैं मोदी साहब का कि उन्होंने हमें जगाने की कोशिश की है। ज्यादातर जमीनें वक्फ की या तो कब्रिस्तान है या मसाजिदें हैं, खानकाहें हैं। क्या आप वहां 5 स्टार होटल बनाएंगे? हमारे उस बेसिक मकसद को खत्म करना चाहते हैं। उस मकसद को खत्म करने के लिए काम किया जा रहा है। कहा यह जा रहा है पार्लियामेंट के अंदर कि साहब इससे बहुत फायदा होगा गरीबों को और पासमानदारों को। गुमराह करने की एक साजिश चल गई है। जिन लोगों ने हमारे आज मुखालफत की है उनके साथ अब हमारा रवैया क्या होगा ये आने वाला वक्त बताएगा। हम इनके हुक्के पानी बंद कराएंगे। अपने को जो लोग सेकुलर बता रहे हैं इस बिल की सपोर्ट के बाद, वो आज उनका सामना खुल गया है, उनका मुंह बिल्कुल वाजे हो गया है कि वो सिर्फ और सिर्फ एक मखसूस कौम को इसकी औकात दिखाने के लिए बिल ला रहे हैं। ये पॉलिटिकल बिल है, ये वो बिल है जो हिंदुस्तान की तारीख में मुसलमानों पे इससे बड़ा अजाब कभी नहीं आया। बाबरी मस्जिद की शहादत हुई, एक मस्जिद का मसला था। आज जो बिल आ रहा है और जिसको पास करने ये जा रहे हैं, ये हिंदुस्तान में मुसलमानों के लिए इससे बुरा दिन कोई मुमकिन नहीं है। हमारी जायदादों को लेकर जो झूठे इल्जामात लगाए गए, ये कहा गया कि जैसा अभी कासिम रसूल इलियास साहब ने कहा कि जिस जमीन पे हाथ रख दो वो वक्फ की जमीन है और लाखों एकड़ जमीन इनके पास है। आपको ये मालूम है कि ज्यादातर जमीनें वक्फ की या तो कब्रिस्तान है या मसाजिदें हैं, खानकाहें हैं, और इसके अलावा जो बाकी जमीनें बची वो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने आसार कदीमा के नाम से कब्जा की हुई है और 25% जमीनें गवर्नमेंट ऑफ इंडिया ने वक्त की कब्जा की हुई हैं। थोड़ी सी जमीनें हमारे पास हैं जिसकी आमदनी से हम मस्जिदों के इमामों के इनके तनख्वाहें निकालते हैं। और ये भवन पैदा किया गया कि ये कम्युनिटी इतनी बड़ी इतनी दौलतमंद है, इनको ये तक नहीं मालूम है कि जब आप वक्त कर देते हैं, इन्होंने ये कहा है गवर्नमेंट ने कि हम बहुत फायदा करने वाले हैं, इनको ये तक इल्म नहीं है कि जब वक्त किया जाता है तो जो वक्त करता है उसकी ईमा होती है, उसकी विल होती है कि ये जमीन हम दे रहे हैं स्कूल के लिए, मदरसे के लिए। क्या आप वहां 5 स्टार होटल बनाएंगे? हमारे उस बेसिक मकसद को खत्म करना चाहते हैं। उस मकसद को खत्म करने के लिए काम किया जा रहा है। ये कहा जा रहा है कि इसमें बहुत गरीब लोग जो हैं और उनको फायदा होने वाला है। मैं पासमानदा और अशराफ की बात नहीं करता हूं, लेकिन इन लोगों ने ये शुरू किया। आप मुझे बताइए कि वक्फ की जमीन कोई गरीब आदमी दे सकता है? वक्फ की जमीन जो है वो वही दे सकता है जिसकी हैसियत है, और वो अपनी हैसियत से निकाल के कुछ चीजें देता है, अल्लाह के नाम करता है और कहता है कि इससे हमारे गरीब भाइयों को फायदा हो। कहा यह जा रहा है पार्लियामेंट के अंदर कि साहब इससे बहुत फायदा होगा गरीबों को और पासमानदारों को। गुमराह करने की एक साजिश चल गई है। मैं ये समझता हूं कि आज भी इस हिंदुस्तान में जो लड़ाई शुरू की गई है, ये लड़ाई आज शुरू हुई है, खत्म नहीं हुई है। जितने भी डेमोक्रेटिक सिस्टम हैं उस पे हम ये लड़ेंगे, और जो लोग हमारे बिल की हिमायत कर रहे हैं हम उनका एहसान मानते हैं और मानेंगे, और जिन लोगों ने हमारे आज मुखालफत की है उनके साथ अब हमारा रवैया क्या होगा ये आने वाला वक्त बताएगा। हम इनके हुक्के पानी बंद कराएंगे, और वो हजरात, वो मुसलमान जो अपने ओहदे के खातिर इन लोगों के साथ हैं, उनके साथ हम लोग कोई ना कोई फैसला करेंगे। ये मत समझिएगा कि ये लड़ाई सिर्फ उलमाए कराम का लड़ रहे हैं। मुसलमान, एक गांव का मजदूर, उसका भी दिल हिल गया है, और एक ब्यूरोक्रेट्स और एक फौजी और एक वो भी मुसलमान, वो भी समझ गया है। हमें अभी यकीन है कि एक बड़ी तादाद हमारे साथ गैर मुसलमानों की है, उनके एहसानमंद हैं।
ہم ان کے ساتھ مل کے لڑیں گے. اور یہ جو انہوں نے تماشا شروع کیا مودی اور شاہ نے, اس کا مقصد یہ ہے کہ تم اس ملک میں اس طرح سے رہو گے کہ تمہاری جائیدادیں بھی ہم چھین لیں گے, تمہاری مساجدیں, تمہاری خانقاہوں پر ہمارا قبضہ ہوگا, ہمارا آدمی بیٹھے گا, جیسا ابھی ہمارے سیکریٹری جنرل نے کہا, وہ فیصلہ کریں گے. اس کو منظور کیا جا سکتا ہے؟ ہندوستان کی تاریخ میں اس سے بدترین دن کوئی نہیں آیا. لیکن یہ مت سمجھا جائے کہ یہ قوم مر گئی ہے. ہم شکر بھی کرتے ہیں مودی صاحب کا کہ انہوں نے ہمیں جگانے کی کوشش کی ہے. ابھی تک ہمارے بچوں کو لنچ کرتے تھے, ہم اس لیے چپ تھے کہ دوسرا کا بچہ مارا گیا, میرا بچہ تو بچ گیا. ابھی تک ہمارے پر بلڈوزر چلاتے تھے, ہم یہ کہتے تھے کہ اس کا گھر گر گیا, میں تو بچ گیا. اب آج ہمارے دین کا مسئلہ کھڑا ہو گیا. آپ یاد رکھیں, اور آپ کی مدد ہمیں چاہیے, اس لیے کہ جو صحافی انصاف نہیں کرتا, صحافی کا تو مطلب یہ ہے کہ اگر وہ سچ میں قلم چلائے تو ہوا کے رخ بدل دیتا ہے, لیکن اگر وہ بے ایمان ہو جائے اور ناانصافی دکھائے تو زمین پر بوجھ ہو جاتا ہے. مجھے توقع ہے کہ آپ اس مسئلے کو اس انداز سے مت لیجئے. میرٹ کا جہاں تک سوال ہے, جو جے پی سی بنائی گئی تھی, ایک ایک چیز بتا دی گئی کہ یہ غیر قانونی ہے, سنویدھان کے خلاف ہے, لیکن میجارٹی کا زوم کسی ایک کی بھی سے بات نہیں مانی گئی. آج ہونے والا کیا ہے؟ آج نتیش کمار کی طرف سے ایک پروپوزل آئے گا کہ ہم نے یہ چیز کر دی ہے, اور وہ یہ کہیں گے کہ ہم نے مان لیا, ہماری بات پوری ہو گئی. ایک نائیڈو کی طرف سے آئے گا, یہ ایک ڈرامہ ہونے جا رہا ہے پارلیمنٹ کے اندر. اور اپنے کو جو لوگ سیکولر بتا رہے ہیں اس بل کی سپورٹ کے بعد, وہ آج ان کا سامنا کھل گیا ہے, ان کا منہ بالکل واضح ہو گیا ہے کہ وہ صرف اور صرف ایک مخصوص قوم کو اس کی اوقات دکھانے کے لیے بل لائے ہیں. یہ بالکل واضح الفاظ میں آپ سے کہہ رہا ہوں, کوئی لگی چپڑی نہیں ہے. اور یہ مت سمجھے کوئی آدمی کہ آج لڑائی ہم ہار گئے ہیں. آج سے ہم نے لڑائی شروع کی ہے, اور ہم سب لوگ اپنے ہندو بھائیوں کو, سیکولر بھائیوں کو, جو آئیڈیا آف انڈیا پہ بلیو کرتے ہیں, ان سب کی طرف دیکھ رہے ہیں, اور ان کی طرف ہم ہاتھ اٹھا کے کہہ رہے ہیں کہ اس ملک کو بچا لو. یہ ملک خطرے میں ہے, اس ملک میں آئین خطرے میں ہے. ہمارے نام پر ہم کو اٹھا کر تم اس ملک کے آئین کو توڑ رہے ہو. یہ ایک ایسا مسئلہ ہے جس پہ ہر سمجھدار انسان کو آگے آنا چاہیے. کسی کے مذہبی معاملات میں آپ ڈال کر, اور صرف اس لیے کہ قانون کو توڑ دیں, سنویدھان کے پڑاخ سے اڑا دیں. آئیڈیا آف انڈیا یہ نہیں ہے. ہمیں آئیڈیا آف انڈیا کو بچانا ہے. جتنی جمہوری طریقے ہیں اس پہ ہم عمل کریں گے, عدالت بھی جائیں گے, اور ہم اس وقت تک نہیں بیٹھیں گے جب تک کہ یہ کالا قانون واپس نہیں ہوتا. اور جن لوگوں نے سازش کی ہے ان کو ہم الیکشن میں اور دنیا میں دکھا دیں گے کہ تم ملک کے دشمن ہو, سماج کے دشمن ہو, اس کانسٹیٹیوشن کے دشمن ہو. بہت بہت شکریہ. تو میں